हे, कोन देखत हे यार? एक झन तहीं देखत हस का? खेती बाड़ी के काम चलत हे और खेत में मता गे हे लई। अब लगाना हे एमा परहा। अउ हमन आए हन, हमर मालिक हवय दे, छोटू मालिक। और एक झन अउ मालिक हे, कोरबा से आए हे एक झन हा, तो इही गांव के। अउ संगवारी मन, जतका झन अगर खाली होहू तो आवा, अभी कल परसों में परहा लगाना हे। तो देख ले रहा हे, खेत हे, अतके में लगाना हे परहा। आवा जल्दी कन, जतका जल्दी हो सके, जतका झन आव, अउ फटाफट एक साथ लगा के फिर तहाँ ले निकलबो फिर। अउ एक आध जगह कहूँ देख दुखा के ठेका ले लेबो परहा लगाए बर। रोपा हो, रोपा लगात हे भाई विनोद। हाँ भाई, बता दे रहा कोन गाँव में दे, हमर घर में, हमर खेत मन में लगाबो, तेखर बाद तोर डहर पहुँच जाबो एक संघरा। मिक्स नितिन भाई, जय जोहार। हाँ विनोद भाई, आ जाओ, हमर डहर पहली लगा दो, तहां तोर डहर चल देबो मस्त। अल्टी पल्टी लगाथन बढ़िया। अंबिकापुर त जाए लगही, अभी भूपेश सरकार गिस हे जिहाज में, तो गए पहली लाइव आ रहित ना, तो पता चलतिस तो ओकरे जिहाज में लटक के निकल ले रहितेन तोरे डहर। मैं साजा, साजा बेमेतरा जिला। जय हो। चौबे जी के गांव, रविंद्र चौबे जी कृषि मंत्री हे। कृषि मंत्री हो। कृषि मंत्री हे हमर चौबे जी, ओकरे गांव। एडब्ल्यूपी घलो मंत्री। एडब्ल्यूपी के, एडब्ल्यूपी। हाँ, एडब्ल्यूपी। पीडब्ल्यू। पीडब्ल्यूडी। पीडब्ल्यूडी, हाँ। पीडब्ल्यूडी के मंत्री भी हे। ए, दू जते हे, एक कोई भेजे, क्लिक का बोले जाते हैं। वीडियो? महूँ नहीं जाना इंस्टाग्राम के। ऐसे? इंस्टाग्राम के बारे में नहीं जाना महूँ। ये का हे? ये यूट्यूब हरे चैनल वाले मोर। तो ये छोटे भाई हरे यार। आवा गा, थोकन मदद कर दा हमरो। काय सब, हाँ, सब काम हे ना, ऑनलाइन होथे अधिकतर, है ना, तो हम मन सोचेन कि चलो, कोशिश करत हन, कोनो मिल जही ऑनलाइन काम करइया त, हाँ, एक आध घर बैठे हो जही कहिके देखत हन। बनिहार के साल कमी हे बहुत, पिछले साल लॉकडाउन रहिस हे त सब झन ह शहर से पूरा गांव पहुंचे रहिस हे, तो एक साथ सब पूरा, मतलब, मिल जाए बनिहार। अब एदरी बनिहार नहीं मिलत हे, तो लगे हे बस। तो देखत हन ऑनलाइन कोई तीर तखार के आदमी मिल जाए तो आ जाए, फिर परहा वरहा लगा दे बढ़िया। जय जोहार, जय जोहार। हमरो घर चलत हे मुकेश सिन्हा भाई। आजा मुकेश भाई, तहूँ आजा। वो दे आवत हन बात। धन्यवाद विनोद भाई, महू ला बहुत अच्छा लगिस कि आप मन गोठ बात करे और बताए कि आपके डहार परहा लगत हे, तो बढ़िया, आप मन भी व्यस्त हो धान वान परहा लगाई मा। यूट्यूब पेमेंट के रोपा लगत हे का गा? अरे भैया, यूट्यूब के पेमेंट का बताओं मैं, अभी बिकट कन होगे पैसा से। यूट्यूब के पैसा बिकट कन होगे हे। एक झन संगवारी ह भयंकर यूट्यूब के पैसा म छापत हे, जेती तेती घूमत हे, बहुत डिंग लपाटी लपाटी करत हे, जैसे कहे रहिस हे। तो बताहूँ मैं ह कि कतेकन मोर बंगला उंगला बन गे हे और कार वार, गाड़ी वाड़ी सब रखे हूँ और आए भी हूँ, कारे से आए हूँ। और मैं चाहत हूँ रोपा लगाथे सब तो थोड़ा थोड़ा लगाथे, तो मैं सोचत हूँ थोड़ा ज़्यादा से ज़्यादा परहा लगाना हे दे। यहू खेत हे दे, यहू म पानी भर के पूरा रखवा हे दे। हाँ? एक झन ओती बर वो खातू छिंचवात हो तो दिखत होही, कहाँ हे? एदे जगह हे। ए दे मेरा नानचिक दिखत होही तो खातू छिंचत हे। तो ये पूरा ही जगह ना इकट्ठा चक में हे खेत ह। अब वो कते कन हे तेन बताहूँ, फिर संगवारी मन कतको झन फिर कुछ भी बोल दिही। हैं? परहा, हाँ, ओती खनत हे ना, वो बोर कुरिया दे। एक खंभा बीच में डाल दे यार खेत में दे। का करबे, बेचारा ट्रैक्टर वाले मन परेशान हो जाथे। तो परहा लगई के तैयारी चलत हे, मजा आत हे बढ़िया। खेत में पानी भरे टनाटन, जोंक वोंक नहीं हे, है ना? ये दे, जोंक वोंक खोजत हे, एकाध ठो जोंक वोंक मिलत हे करके नहीं मिलत हे, लेकिन मट्टी के जोन किसान मन के मित्र होथे केचुआ, वो अभी बिकट हवय अउ पहिली के मात्रा में बहुत कम हे। अउ आप मन ला दिखा भी सकत हव एकाध ठन केचुआ हवय। ये दे भारी मात्रा कमी हो गए, सब एकदम अत्याधुनिक युग के पूरा दवाई पानी सब डालत हे, तो केचुआ मन के भी कमी हो गए हे। ज़्यादा ज़्यादा हो सके खेत खार में विदेशी दवाई मन के मात्रा कम डालो संगवारी हो। लइका हे, पानी आवत बल्लू। हाँ विनोद भाई, बनिहार के बिकट कमी हो गए हे, का बताई। सब अभी अब काम धाम खुल गए हे, लॉकडाउन खुल गए, तो सब अपन अपन काम धाम में व्यस्त हो गए। बनिहार के कमी हे अउ रेट भी आय बाय हो गए। टीकम व्लॉग, यूट्यूब के पेमेंट ज़्यादा आथे का? गिने बर आव का रोजी में? आ जा भैया, रोजी में गिने बर आ जाते हैं यूट्यूब के पैसा ला। और मशीन भी लगाए हैं, वैसे मशीन काम नहीं करत हे, गिनत हे तो पूरा थक गए मशीन तक ह। तो तोला एड्रेस बता दूँ, ते आ जाबे बिल्कुल। अउ रोपा लगाए बर भी आना है भैया, पैसा गिने बर नहीं आना है, ओकरो पैसा मिलही, डबल रोजी मिलही आप ला। आओ तो पहली एक बार। संजय भाई, जय जोहार। हाँ, तो आप मन खाली हो गए हो, तुहर डार लग गए हवय ना, तो हमर डार भी पहुँचो, लगाओ हमर डार आके रोपा भैया। भैया, भैया, दारू अउ चखना फ्री बता दे मन। ठीक है विनोद भाई, जय जोहार, मिलबो, जाओ आप मन काम मा। हाँ, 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 बिल्कुल, जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद, हम मोर लाइव में आए, आप मन गोठ बात करे त। ठीक है, काम बुता भी जरूरी भैया, कतेक टाइम में हमर मन के ठलहा बुता वाले मन के संग में कोई लगे रही काम बुता वाले मन, यहू बात सही है। अच्छा, गॉड प्रदीप भाई, हाँ, रोपा लगा के के रुपया चलत हे जी गाँव ढारा में? एक झन पूछत हे अभी भाई, आबे तो बता दे भैया, रोजी बता दो तोला। देख, देख, 150 रुपया। नहीं, नहीं, हाँ, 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 सुन, सुन, योग्यता अनुसार भैया, योग्यता अनुसार है। जितना काम करोगे उतना पैसा है। हाँ, मतलब आपके मेहनत के हिसाब से। मेहनत के हिसाब से है। और बाकायदा आपको एक पौवा सॉरी, फिर हिंदी में होतिस गड़बड़। हाँ, बाकायदा आप मन ला शरबत पिलाए जाही और पानी तो पिलाए जाही और एक प्लेट नाश्ता भी है साथ में व्यवस्था, बैठे की सुविधा है, मेड़ पार भी है, ऐसे नहीं कि मेड़ नहीं है तो बैठे नहीं मिली, ऐसे वाले बात नहीं है। और सैनिटाइजर के भी यहाँ पे व्यवस्था है कि कोरोना के फैले के डर नहीं है, है ना? और मतलब फैसिलिटी भी है आप मन ला। अभी और सीमित समय के लिए ऑफर है, इंद्रदेव हमारे ऊपर हाँ, इंद्रदेव भी है, प्रसन्न है अभी। ये देख, मौसम बढ़िया, दबा के रख दे, घाम वाम नहीं करे है, तो काम वाम करत भी बनत बढ़िया। ठीक। एक झन अउ ये दे कमैया, यहू लगाए बर आए परहा। कहाँ के कमेंट्स मन कति गायब हो गे गा? पापा। एटीएम। अम्मा ने एक पानी जो। देख ना। देख ना पापा। देख ना, एसी का पानी का। हाँ भैया, ठीक है, रगड़ के करो तो मजा आ जी। 250 रुपया रोजी, हाँ बिल्कुल, 250 रुपया रोजी है और बाकी एती उती करके आप ला 300 रुपया पड़ जही। 350 भैया। हाँ, 350 भी पड़ जही, तो आप मन आओ बिल्कुल। एड्रेस आप मन ला व्हाट्सअप कर दे जाही ऑनलाइन। और पेमेंट भी एकदम तुरंत, काम खत्म, खेत से जैसे पार में चढ़ेच और तुरंत नंबर बता, पेटीएम नंबर, खटाखट पेटीएम से, phone Pay, online net banking, जैसे लेना चाहे, कैश पेमेंट लेना चाहे, कैश पेमेंट भी है, सब व्यवस्था है। पापा, जब मैं कल पानी देना। पानी वाली नहीं। चलो तो संगवारी हो, कोंटा में एक जगह रखा मैं है, ये मोबाइल ला, और रखे के बाद फिर रोपा लगाए के जो तैयारी है तेखर। जय बजरंग बली। कुकरी, कुकरी, कुकरी। सीजी बॉयज, जय जोहार। रोपा लगाए बर कहाँ आयस भाई? गांव डहर तोर कोन गांव हरय? ये दे माटी चढ़ाना है बस, लोत्ता लोत्ता माटी ऊपर में चढ़ाना है, मेड़ के तीरे तीर। कौन है सौरभ? मट्टी में मत भसकाना यार। ये चप्पल निकाल दे ऊपर में। रोपा के तैयारी। मौसम है सुंदर, मजा आवत है भारी भारी। दुनिया में जीना है तो काम करो प्यारे। ये सबो डबरा है ती बता। एमा वैसे भी बन नहीं है ज्यादा। हैं? केचुआ, कछुआ नहीं, केचुआ। कछुआ तो दिखा दे पहले, ये देख केचुआ। केचुआ। अभी धरे तो डर्रात है। अब संगवारी हो, आप मन ला इतका बढ़िया कपड़ा पहिने हो, कोन खेत में कमाए जाथे भैया? अरे का करे भैया, आजकल अब समय बदल गए हे, का बोलथे, 21वीं सदी चलत हे। पहिली का हे, खेत बर अलग कपड़ा रहिथे, वैसे मैं ह रखे हव, लेकिन मैं सोचे कि आज थोड़ा सा कुछ नया ड्रेस में हो जाए, सफ़ेद सफ़ेद पहन के जाए जाए चकचक ले, ऐसे कहि के आज सफ़ेद वाला टी शर्ट लगा के नवा कपड़ा के साथ में आ गए हव। तो किसान के मित्र कछुआ, केचुआ, केचुआ, सॉरी, माफ़ी देहू, कछुआ देखे रहेन, एक केचुआ। तो आप मन ला दिखात हव, देख केचुआ, एकर कमी हो गए हे अभी, खेत मन में बहुत कमी हो गए हे, तो एला बढ़ाना है, काबर कि माटी ले पोला ही करथे दे। तो ज़्यादा ज़्यादा आयुर्वेदिक दवाई अउ गोबर खाद के इस्तेमाल करो, ताकि फसल वसल मन बढ़िया रहय, ऑर्गेनिक रहय, है ना। या काथे। का हो गया भाई? यही जब ज़्यादा रहिथे खेत में भैया, भाई मोर, खेत में जब ज़्यादा रहिथे ना, तो पोला पाड़थे, तब खेती में फिर जो फसल आथे, दबा के आथे, स्पेशल मित्र होथे, भले देखे में घिन घिन लगथे, लेकिन मित्र होथे। मछरी पकड़े के भी मन करत हे, लेकिन मछरी नहीं है। केछुआ भी थोड़ी देर पहले देखे ना, वो बेचारा ट्रैक्टर में ओखर नास में पड़े होही ना, तो ऊपर के जो हार्ड वाले पार्ट हे तेन डैमेज हो गया ओखर। चोट लग गे बेचारा ला, तो छोड़े न ओला उही जगन। पता हे गा महू ला, किसान पुत्र हरव। नहीं भाई, मोर कहे के मतलब ऐसे गा कुछु नो हे कि आप ला बोले के मतलब छी छी बोले, तेकर मतलब ये नहीं कि हीन भावना से लगथे, थोड़ा सा घिन घिन ऐसे के होगा। मैं ये नहीं बोले भाई, ते नहीं जानस कहिके। बुरा मत समझ ओला। किसान पुत्र सबो झन हरे यार, जतका झन देखत तब सब किसान के बेटा हरे, किसानी जानथे सब, करे हे, कतको नहीं करे हे, कतको करे हे, ओखर बात नहीं है, लेकिन सब किसान पुत्र हे। पूरा छत्तीसगढ़ के हर एक आदमी किसान पुत्र हे। किसान मन ला अउ छत्तीसगढ़िया मन ला सपोर्ट करे करो यार, छत्तीसगढ़ी में बोले करो, गोठियाए करो। अउ बाहरी आदमी मन आए हे ना, ते मन ला दबा के फिर बताए करो कि छत्तीसगढ़िया का। जय श्री राम। वो देख, जय श्री राम कहात मैसेज भी आ गए मोर। कमेंट्स यार गायब हो जाथे तो पता नहीं चला। काय काय आथे, पढ़ना रहिसे। बहुत झन मन कुछ कुछ पूछत हे गा। भाई तोर कोन गांव हरे? साजा। कौन से धान बीज, कौन से धान लगाथे यार? HMT, HMT का? हैं? HMT लगही खाए बर। HMT धान के, HMT धान के बोआरा हे। चिंगारी जी, जय जोहार। अच्छा, आपे मन ओतकड़ी पूछे रहे हो कि अतेक नवा कपड़ा पहिन के कोन, सफेद कपड़ा पहिन के अउ नवा कपड़ा पहिन के कोन खेत जाथे भैया करके। तो भैया, पता नहीं है, मैं बाकी मन ला तो नहीं जाना, बहुत झन जाथे भी नवा नवा जींस पहिन के। तो महूँ आ गे हूँ, आप मन ला, मोला भी देख सकत हो कि महूँ पहिने हूँ। दोस्तों, मैं जा रहा हूँ खेत। कहाँ जाता है सौरभ? खेत में तो हवा, तो कहाँ जाबे तो? हैं? दोस्तों, ये सौरभ बगरा हे दे, मतलब पूरा। ये देखे तो छोटे ले सांप सौरभ, अंधियारी अंजोरी। सौरभ, ये देख संगवारी हो, अंधियारी अंजोरी सांप ये दे, खुसर गे पानी के अंदर। निकल जा महाराज। ये रे, रे, रे। अंधियारी अंजोरी सांप। अंधियारी अंजोरी के है यार, वही बड़ा विचित्र है। वही दे। का हर जानथस? अंधियारी अंजोरी का दिखत हे। ये ले, सौरभ दिखा देते। ऐसे करके दिखा जाए ले। कौन ला? कैमरा मत पकड़ना, मिट्टी मिट्टी पकड़ दिया पूरा। सांप बहुत पकड़। देखो दोस्तों, सांप। ये देख, ये देख, देख रहे हो आप। देख का अंधरिया सांप, ये हरे। ये रहा, आप लोग को दिख रहा होगा। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। कैसे वो कुछ नहीं दिखाती नाम हो, ऐसे कर दिखाती ना। ओती कर, ओती कर भाई, पानी में ये कर दे, नहीं दिखा। हाँ, तो वही ना, वो नीचे में टप्पा है, तो देखिए, मिट्टी पर हाथ, हाथ। क्या, कहाँ रखा है इसे? चाचा दुकान भेजा। दूसरा यूट्यूब, यूट्यूब में सब झन चलाते हैं। फिर सीजी भी चलाते हैं यूट्यूब पे। अब मैं सीजी नरेश के बेटा, ये दे। सीजी नरेश के बेटा? हाँ। कैसे गोठियाथे यार? ऐसे कहा। मैं यानी सौरभ, मिस्टर सीजी नरेश। मैं, नहीं, मैं यानी सौरभ, सौरभ यानी सीजी नरेश के बेटा। देखो सीजी नरेश को। सीजी नरेश का काम कराथे? ए मन एमा ए होवत हे, आराम करत हे। आप मन देखत हो, आप मन देखत रहो। अउ सीजी नरेश ला देख। बाबा, मोटर कैसे आ गई? मोर चेहरा आगे, मोर चेहरा आगे। देखो, मैं सीजी नरेश के बेटा। ए, मोर पापा। व्हाइट कपड़ा वाला है। और मत कुछ भेजो। देख मोर चाचा ला। कहाँ दिखाते हैं यहाँ? ऐसे जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं शिवम कुमार साहू, हमर सीजी नरेश भाई के छोटे भाई। अउ हमन स्पेशल बनिहार भुथियार नहीं मिलत रहिस, तो स्पेशल इसको बुलाए हैं कोरबा से। देख सकते हैं, देखो आप मन, एकदम देखते बस रहू ना, कछु मत केहू। एला बलाए हन कोरबा ले, ओला बलाए हन नागालैंड ले, अउ एला बलाए हन रायपुर ले। देखत हो आप लोग। जेन कभू काम नहीं करे, तेन मन ला ऑनलाइन टच करके बलाए हवन हमन ह। त तोरो मन से दरखास्त हे, रिक्वेस्ट हे कि तहू मन आवा, थोड़ा हाथ बटाव, रोजी रोटी ला धर के जावा गा। अतके चाहत हन तुहर से भाई। और कुछ बोलना है? बस, धन्यवाद, धन्यवाद। अब ये दे, ये पानी नहीं है, एनर्जी वाटर है। एला पानी नहीं बोल सकत, एला एनर्जी वाटर बोल सकत। चल, ठीक है, ये मेरा खेत। 1 एकड़ है। आज आएंगे सीजी नरेश। ये ठीक है, फोन लगा दो। का बोला छत्तीसगढ़िया में? का का खाए हो बताओ तुमन ह। का सब्जी? चल ना बल्लू, मान। देखो बल्लू, आप मन देखो कैसे खोदाई करथे। देखो बल्लू लोग। कतला? दा बल्लू लॉन्च हो गया है दिल्ली में। ए, साले कुछ भी मत बोल, बोला तो समझ नहीं आता। दबा बल्लू, दबा बल्लू लगा ले। चुप रहा, चुपचाप धरे रहा। फालतू यार। ते मेरा मैं तल कैसे मारते मैं तल। पहली ना सामने ए राधा। सामने ना, है ना? ओकर बाद देखी तब फिर बराबर एक लेवल से जाना। अभी सामने मारने में तो बीच के रुक दी। ओकरे ऊपर चढ़ी तहन और तोला दिक्कत हो तो थोड़ा थोड़ा करके सामने तरफ से मारा था, एकदम लास्ट में मत मार। सर। Yes sir. Message deleted, बादल। मैसेज नहीं आते संगवारी। जीवन सिंह, पूरा खेत देखा भाई। देख, यहाँ से हे दे पूरा, पूरा पानी भरे मस्त। ये देख, पूरा परहा लगाए बर। चलो ठीक है संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार। अउ मिलबो नवा वीडियो में। धन्यवाद, जय जोहार।